जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। मैं निर्मला कौशिक अपन यूट्यूब चैनल में आप सबो झन के जोहार करत हव, प्रणाम करत हव। मैं वीडियो में आप मन के स्वागत हे संगवारी हो। तो कैसे हो आप मन? आशा करत हव संगवारी हो आप सब झन स्वस्थ मस्त हो। हमन भी सब कोई स्वस्थ हन, मस्त हन। बस बाबू के थोड़ा सा तबीयत ना थोड़ा सा खराब हे, मतलब ज़्यादा नहीं संगवारी हो। मौसम बहुत ज़्यादा ठंड करत ना हमर के तरफ, तो ठंड की वजह से तो थोड़ा सा हो गया सर्दी। तो बाकी मैं सब कुछ ठीक है। अब बहुत ज़्यादा सर्दी हवे अभी, तो ब्लॉग में बने रहो, आप मन ला आगे पता चलही। देखथन कि आज की वीडियो में का कुछ खास नया इंटरेस्टिंग होथे ओला, और वीडियो में पूरा बने रहो संगवारी हो। चलो ब्लॉग में बने रहो। ये देखो कत्ता मस्त काम करत हे हा। धान के काम हो गया ना, तो बोरी ला अभी ना भर के, मतलब अभी ना सेव करके रखत हे अच्छा से, चूहा वगैरह मत खा करके। देखो अभी कबाड़ी खाना कस हो गया हमन के घर हा। संगवारी हो, अम्मा मत छुआ। संगवारी हो, हमन के धनिया देखो कत्ता सुंदर दिखत हे। वो घानी मतलब एक दो वीडियो के पहले ले हम डाले रहे ना, तो ज़्यादा अच्छा से नहीं, मतलब वही दिन बोए रहे, और आज देखो कत्ता सुंदर हे भाई, एकदम मस्त बड़े भी हो गए। एला काबू से मत करके हाथ फिर सूत जाही। और देख का संगवारी हो, एला लाल भाजी जागत हे कर रहे, लेकिन लाल भाजी नो हे, चारा हे। साथ कुछ भाजी होही न का, जिसने दे। नहीं होही जी। लेकिन ए भर तिले तिले पूरा उपकादा हे। ये लाल भाजी आने नहीं रहती। ये लेकिन ये लाल भाजी नो आय। एला लाल भाजी ये कहत हे संगवारी हो ये वाला ला। बट ये लाल भाजी नो आय, पता नहीं का आय, अभी जागत हे, पूरा जागे नहीं हे, देखो, ये दे। देखो लेकिन बहुत सुंदर हे। भाई को ना। ये दे नीचे में रही है जी। चुहिया दीदी मत करना। बढ़िया मस्त जागे हे। नहीं ना, बहुत ज़्यादा होही तब टोरिहा, नहीं होही तब तक नहीं टोरा। देख, आए तो दे। वही तो ओकर तो मत छुआ, पूरा निकलही अउ धनिया हे। अउ निकलत हे। आगे मिर्चा मरत हे संगवारी हो, कुछ टाइम पहले बता रहे मरने, मतलब फरे चालू हो गए रे। लेकिन हम मरत हे, बोल रहा है गाय मार दवाई छीट दो जी, दवाई छीट दो, दवाई नहीं छीट जाते। आखिर में मरत हे। वहाँ कपड़ा मन निकाल के लेगना पहले मैं ना, ओला देखे जहाँ भाई मिर्चा ला मोर कसना हे ते। संगवारी हो, मैं मिर्चा ला बनाए हो, बाद में बताहूँ आप मन कैसे बनाए हो, फिर देखे जाता हूँ कैसे बने हो ओला। संगवारी हो, एदे मन लइका पवइया मन हे बा दू दू झिन, जे मन के काम बस लइका पाए के रहिथे। ये देखो, नहीं जाना था। एदे में मिर्चा ला सुखोए रहे, जब सूखे नहीं। सुखाए नहीं हे अभी। बने घाम नहीं करत हे, कल परसों सूख जाही। ले पहले 2-3 दिन लागही सुखत लगभग, अभी नहीं सूखे। वैसे हे दही हे त कुछ बोलना चाहत हे? ए हा। जात मैं नीचे का, मोर साग जर जाही अब। जर नहीं रहा मैं ऊपर में। जात मैं भी नीचे, फिलहाल नीचे। तो जात हूँ मैं अभी फिलहाल नीचे। मैं भात सुखोए संगवारी हो, है ना? तो संगवारी, मैं बात करके आ रहे हैं आप मन से खास बात, लेकिन पर पाइस काबर कि ओती कोती बोरिंग खोदाथे का बहुत ज़्यादा आवाज़ आथे ना, तो ओकर चक्कर में है ना बात नहीं हो पाथे। तो अब बाद में बात करूँ, हो नहीं पाथे काबर कि बहुत ज़्यादा आवाज़ आथे ना। तो चलो पहले जत्ता सारा कपड़ा दिखत हे सब ला पहले नीचे लेके जाता हूँ, ओकर बाद अपन से मिलता हूँ। तो संगवारी हो, अभी मैं आ चुकी हूँ नीचे, है ना, मैं आ चुकी हूँ किचन में और कपड़ा वगैरह निकाल के ले आया हूँ ऊपर से नीचे आ गए। तो आप मन बोलत हो ना कि एक चीज दिखा दो, मैं का दिखाऊँ संगवारी, कुछ है नहीं रहा मोर वीडियो में, बस उतने ही रहिथे। तो संगवारी हो, अभी मैं बनात हूँ, आप मन बतात हूँ मैं का सब्जी बनात हूँ ला। तो अभी मैं बनात हूँ संगवारी हो लाल भाजी, मूली भाजी और पालक भाजी। तो चलो आप मन देखो कैसे बनात हूँ ला। ये देखो संगवारी हो, ये हरे लाल भाजी, पालक भाजी और मूली भाजी के अभी सब्जी बने नहीं है, पकत हे बस, बन जाही। बनही, अभी थोड़ा और टाइम लगही। अभी शाम के लगभग 5 या 5:30 बजत होही, तो नहीं संगवारी हो, अभी ना 5 बजने ही वाला है, 15 से 20 मिनट बाकी है, अभी 5 नहीं बजे है। तो संगवारी हो, आप मन कैसे हो, कमेंट करके जरूर बताओ संगवारी हो। तो संगवारी हो, आज दी मोर अति झगड़ा करत हे अभी, अब मोर अति झगड़ा कर संगवारी हो दी है दे। बोला आप, अब कैसे बोलती बंद हो गए? सब बार जैसे भी करना, बोलती बंद हो गए। देखो ये दे। चल बे। देखा, देखा ये दे। तो पति देव ना, इसने हमेशा झगड़ा करथे संगवारी हो, का बताओं मुझसे। कत्ता झगड़ा करथे, आप मन लगे नहीं ना, झगड़ालू नहीं होही कहथे, लेकिन अत्ता झगड़ालू है, अत्ता रेंधा है, मैं आप मन ला बता भी नहीं सका। ये दिखे नहीं दिखा ना, रेंधा के सबूत देखा, वो का लगे। इतना जुल्म करथे हमर ऊपर। अभी खुद साफ साफ कैमरा में पता चल गए। ये देखो संगवारी हो, नहीं देखे तो का करिहा कहथे मुँह, हम मारबे का जी। अरे, तो संगवारी इतना जुल्म करथे, हाँ। नहीं करथे, हाँ। झगड़ा करथे ना, अभी मोला ना, अभी मनाया ही, देखिए ना, थोड़ा देर बाद। ब्लॉग में बने रहो, पता चल जाही आप मन ला। अब मोला मनाया ही झगड़ा। दे देना रे, का बता, हाँ, लास्ट में देबे। देखा संगवारी हो। नहीं देबे। चूड़ी, का करो चूड़ी? का हो गया का? बड़ा हम का कहीं था? दे देना, देना है तो मैं नहीं देना तो मैं क्या था? चार। संगवारी हो, अभी वो मोला मना बर नहीं आथे, गुस्सा आ गए। साथ पछुआ ही अपन ब्लॉग में बने रहो। काय? का हो गए? रह रहा तो। मन जाना था। देखा संगवारी अभी कैसे करत हे, तेला का धीरे धीरे आही ना, पहले एटीट्यूड भाव खाली ओकर बाद आही। अभी सोचत हे ना कैसे करत हे, देखिए ना। उसने धरेच नहीं है। तो संगवारी देखे आप मन कतना लड़ाई झगड़ा करथे। तो संगवारी हो, अभी नया साल आने वाला है, लास्ट 2024 के लास्ट है ना, अभी दिसंबर चलत हे, और आज हरे कै तारीख होही? कल आज 17 दिसंबर है, 17 दिसंबर है संगवारी हो। लेकिन आप मन ये वीडियो ला दूसरा दिन देखो, पता नहीं कब जाही मोर वीडियो में, खुद नहीं पता। तो संगवारी हो, आप मन के लिए 2024 कैसे रहिस हे, कमेंट करके जरूर बताओ। मोर लिए दो साल बहुत ही अच्छा रहिस, 2023 भी बहुत अच्छा रहिस हे और 2024 भी बहुत अच्छा से बीतिस संगवारी हो, काबर कि 2023 में मोर शादी होइस हे और 2024 में मैं अपन बाबू ले मिल गए। तो बोलथे नहीं, मैंने जिसे चाहा वही मिला सजना, वो हमर 2023 में पूरा हो गए। और मन चाहा बोलथे ना, तो सब चीज़ अच्छा से मिल गए संगवारी। तो दो साल ना मोर लिए बहुत ही ज़्यादा अच्छा रहिस हे। आप मन के लिए कैसे है, कमेंट बॉक्स में जरूर बताओ। तो संगवारी हो, 2024 जाने वाला है, तो कम से कम मोर सब्सक्राइब ला आगे बढ़ा दो। 1.5 साल हो गए, 1.5 से 2 साल हो गए संगवारी हो, यूट्यूब पर ज़्यादा आगे बढ़त नहीं है, तब आशा करत हूँ कि इस साल आगे बढ़ जाए करके। तो एक नया आशा, नया किरण के साथ संगवारी हो, मैं आशा करत हूँ कि 2023 या 2024 में मोर सब्सक्राइब तो आगे नहीं बढ़िस, लेकिन आशा करत हूँ कि 2024 मोर लिए बहुत ज़्यादा अच्छा रही और मैं आगे बढ़ूँ यूट्यूब में, ऐसे मोला विश्वास है। आप मन से मया दुलार करत हूँ, आप मन मया दुलार बनाए रखो संगवारी हो। आशा करत हूँ मैं कि आप मन सपोर्ट जरूर करहू मोला। 2024 में सक्सेस नहीं हो पाए तो का हो गए, 2024 में भी नहीं हो पाए तो का हो गए, 2025 हे, 26 हे, 27 हे। आशा करत हूँ कि आप मन मोला 2025 में थोड़ा बहुत सक्सेस दिला दो संगवारी, मोला भी बहुत खुशी होही है ना। 2 साल से मेहनत करत हूँ, अभी बहुत ज़्यादा पीछे हूँ, तो एकरे वजह से अचानक से मैं जल्दी उठ के आ गए, काबर कि मोला लगिस मोर सब्जी जलत हे करके, लेकिन ऐसा कुछ नहीं है, जलत नहीं, बट ऐसे ही एहसास होइस। तो संगवारी हो, बस आज के ब्लॉग वीडियो अत्ते बजे तक रखथन। ब्लॉग वीडियो अच्छा लगिस होही तो आप मन लाइक, शेयर और जेन मन सब्सक्राइब नहीं करे हो, मन जरूर सब्सक्राइब करो संगवारी हो। मिलथन नेक्स्ट वीडियो में, तब तक बाय बाय, टाटा। छोटे मोटे नानमुटी वीडियो रहिस हे भाई। तो संगवारी हो, आप मन के लिए 2024 कैसे रहिस हे, कमेंट करके जरूर बताओ। आप मन कैसे टाइप से ब्लॉग वीडियो देखना चाहत हो, का देखना चाहत हो, डिटेल में बताओ, मैं वैसे ब्लॉग वीडियो शूट करूँ अपन ला। संगवारी पति तो शायद मोला मनाए आहे बा, ये दे। इधर है हम, हाँ। डिमांड पूरा कर, मनावा मोला। मोला मना पहली। हाँ। संगवारी हो, देखो। हेलो। संगवारी हो, मोर वाइफ काय करत हे, देखा आप मन भी। काय करत हे जी? संगवारी हो, अभी मैं बनाने वाले हूँ मुरई के पराठे। देखो, मुरई जेला मैं छील के रखे रहे 2 दिन पहले, लेकिन बनात आज हम लोग को टाइम नहीं मिलिस, तो तभी ला मस्त घिसत हँव संगवारी। ये देखो, मुरई ला घिस चुके हैं छोटे छोटे। ये दे, पास ला बतावन जी। संगवारी, ये दे, ऐसे टाइप से घिसे हँव। अउ घिस के एकर मैं बनाहूँ पराठा, मूली के। काय पराठा बनाबे जी? मूली के पराठा। पहली बार बनात हस धन अउ बना रहे? पहली बार बनाहूँ संगवारी हो, अउ नहीं बनाहूँ, पहली बार बनाहूँ अभी। आई मन भी पहली बार खाए, मैं मुरई की चटनी खा चुके हूँ। मूली की चटनी भी बनथे। मुरई की चटनी खा चुके हूँ, लेकिन मुरई के पराठा पहली बार बनात हूँ, पहली बार ही खाहूँ बना के। कैसे? ओतका का होही जी? अरे, इतनी कना का होही? किसान सब नहीं डलेगा। देखा संगवारी हो, आप मन भी का ठीक बन जाही जी, इतका लगभग। तुम्हारा पराठा टाइप से नहीं, हमारे पूरी में मोटा रोटी, इतना मोटा रोटी बनाओ। मोटा रोटी मत बनाबे। मोटा बनाओ। पराठा खावा कहे मत। पराठा खवा ले, पराठा बनावा नहीं, का तो मोटा बनाओ के। महू खाबो, हमू। सॉस के साथ अंदर डाल के बनाओ। हमू मन। मोर बाबू ह काय करत हे? हमू मन खाबो। देखा। ओए खाबो ना। का का जी? रोटी बनही तेला। पता नहीं कैसे। खांसत हे, देखा। खांसी आत हे बाबू। मैं नहीं खांसव कह। संगवारी हो, ये देखो, मैं हमर मुरई में डाल दिया हल्दी, मिर्चा, प्याज, लहसुन, अदरक और ये हरे चावल आटा, ये हरे चावल आटा, ये हरे गेहूं आटा। बस अब मिक्स करके कर मैं बनाहूँ मोटा रोटी। देखो संगवारी हो, सब अब एला चलो मिक्स करत हूँ, फिर एला बनाहूँ। बस बंद कर दो। संगवारी हो, यह दूसरा दिन के वीडियो है और अभी हमन जात हवन अपन बारी म, काबर कि धान है ना, तो वही ना मैं मोबाइल ला देहे जात रहे। तो चलो देखथो, आप मन अपन बारी ला भी दिखाथो संगवारी। तो मैं और अम्मा एमेर जात हन दोनों कोई। तो दुरिहा से हमन दिखत हे पति देवन, तो उनके थोड़ा बहुत वीडियो शूट करे, लेकिन आप मन दिखाई नहीं दे कैमरा में। तो मोर बाबू मन लइका पीछे मन आगू आगू जात हे, मैं मम्मी पीछे पीछे, तो पहुँच गए हमन के बारी। कैसे जी मोबाइल ला कैसे छोड़ के आया? और तू सर दू तीन के फोन लगात हे, धरा। ओकरेच नाम से आप पढ़िस हे। एलवा। दू तीन के लगा डारिस फोन, धरा। गोठिया लो। एखन दौलही तो वीडियो बना। बैठा ले, उठ, कितना कसे? 8 किलो। ओ दादा। 8 किलो 200 ग्राम। 8 किलो 200 ग्राम हे।